तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ल करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो यार, वो पिक्चर के नाम हरे जानकी, जो हिंदी, छत्तीसगढ़ी, भोजपुरी से और बात करन उड़िया में घला ये पिक्चर ह रिलीज होने वाला रहिस भाई। तो काय कारण ये पिक्चर ह रिलीज नहीं होवत हे, तो ओकरे बारे में बात करबो यार। तो रिलीज नहीं होए के भाई सबसे पहले कारण तो यही हरे कि यार अपन जो का बोलथन यार, जो सेंसर बोर्ड हरे भाई, जो पिक्चर मन ला यार सेंसर देथे, कते पिक्चर ह थिएटर घर में लगना चाहिए और कते पिक्चर थिएटर घर में नहीं लगना चाहिए, वो पिक्चर में का का बदलाव करना चाहिए। तो यही सेंसर बोर्ड ह यार जो छत्तीसगढ़ी फिल्म जानकी पिक्चर ला सेंसर नहीं देवत हे, तेकर कारण यार मोहित कुमार साहू हर भाई अपन थिएटर घर में रिलीज नहीं कर सकत हे। जो सेंसर बोर्ड हरे, वो हर बोलत हे यार कि मोहित कुमार साहू ला कि तैं तोर पिक्चर में, जानकी पिक्चर में कम से कम 70 से 80 कट करके, मतलब जितना भी ओकर अंदर डायलॉग मन हरे और साथ में जो पिक्चर के टाइटल हरे, ओकर नाम हरे यार जानकी। ये पिक्चर के तैं टाइटल और अंदर जितना भी डायलॉग हरे, ये सब ला चेंज करके तैं थिएटर घर में लगाबे 70 से 80 कट के साथ, तब जाके तोला ये पिक्चर ला थिएटर घर में लगे ल देबो कहिके, मतलब सेंसर दे देबो कहिके पिक्चर ला भाई। तो ये हर यार मोला भी लगत हे कि थोड़ा सा यार मोहित कुमार साहू के साथ गलत होए भाई। पिक्चर में यार वो अतना अच्छा खासा मेहनत करे भाई। अब मोहित कुमार साहू एंड माही फिल्म प्रोडक्शन वाला मन जैसन टाइप के पिक्चर में क्वालिटी देथे ना यार, वो मोला मस्त लगथे भाई। मतलब का क्वालिटी देथे यार। साथ में बात करन ये पिक्चर के कहानी वानी भी यार बहुत यूनिकनेस हे यार। जो मोहित कुमार साहू पिक्चर मन में बनाथे ना भाई, वो कहानी ना कुछ रिपीटेड नहीं रहथे यार, कुछ अलग ही रहथे भाई। सब तो यार लव स्टोरी वाला पिक्चर बनाथे, लेकिन जो मोहित कुमार साहू हे वो कुछ अलग कहानी लेके आथे यार। यही चीज़ यार मोहित कुमार साहू के मोला सैल्यूट लगथे, सैल्यूट करथम यार बंदा ला भाई। मोहित कुमार साहू भाई, ओला मैं हमेशा ही सपोर्ट करथम ओकर अच्छा कहानी, अच्छा डायलॉग, अच्छा फिल्म बर, और साथ में क्वालिटी प्रोवाइड कराथे पिक्चर में ओकर बर। लेकिन भाई यार मोहित कुमार साहू थोड़ा सा ये पिक्चर में ओला लगत हे कि यार थोड़ा सा वो हर गलत करे भाई। सबसे पहले तो वो हर मोहित कुमार साहू खुद बोलत रहिस कि पिक्चर में ना सिर्फ एकर जो टाइटल हरे जानकी, एकर कारण सेंसर बोर्ड हर ए पिक्चर ला सेंसर नहीं देवत हे कहिके। अभी बोलत हे कि यार कि एकर अंदर जो डायलॉग एहर लगाए संगवारी, जो मोहित कुमार साहू हर, जो डायलॉग एमे मोहित कुमार साहू, जो दिलेश साहू हर यार ए पिक्चर में बोले हे भाई, ओकर कारण भी दिक्कत हे। ये सेंसर बोर्ड हर बोलत हे। तो मोहित कुमार साहू ले यार पहले बता देना रहिस कि जानकी टाइटल से ही दिक्कत नहीं है, ओकर अंदर जितना भी डायलॉग तैं, मतलब तैं खुद मोहित कुमार साहू तो खुद पता नहीं कौन राइटर हरे, लेकिन जो भी हरे, एकर अंदर जो डायलॉग हरे जानकी फिल्म के अंदर, वो हर यार कुछ बोल सकथन क्या धार्मिक भावना जो यार अपना ऑडियंस मन ला कुछ मतलब अच्छा नहीं लगी। जितना भी अपन बोल सकन यार, जो ये पिक्चर में ना रामायण से रिलेटेड वाला डायलॉग होने वाला है, रामायण से रिलेटेड अगर प्योर रामायण के डायलॉग मन ला अगर ये पिक्चर में लेगे रहतिस तो ठीक हरे, लेकिन एमे का है जो रामायण के डायलॉग साथ छेड़छाड़ करे यार मोहित कुमार साहू। अतना भी मैं तो ओकर ट्रेलर ला देखे तो मोला भी ठीक नहीं लगिस कि यार जितना भी ओकर डायलॉग मन ठीक नहीं लगत हे। बाकी पिक्चर तो यार मस्त अट्रैक्टिव हरे, पिक्चर हा यार मस्त हरे कहानी वहानी, लेकिन एकर डायलॉग के साथ थोड़ा मोहित कुमार साहू ह छेड़छाड़ करे संगवारी। रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, जहाँ मिलेगा वहीं होगी कुटाई। भाई ये डायलॉग कहीं से तो मतलब यार अपन टाइप के हर जोड़े हे भाई। तो यार कई जगह आदमी ला तो यार गलत लगीच ना कि अपन हिंदू धर्म के, मतलब जतना भी वो रामायण से डायलॉग है ना भाई, ओकर साथ यार छेड़छाड़ करेच हे भाई। तो एकर कारण सेंसर बोर्ड एला सेंसर नहीं देवत हे। तो पहले ये पिक्चर जून में आना रहिस, लेकिन अब यार भाई यार शायद से नवंबर में आही और ये थिएटर घर में पिक्चर ह नहीं लगत हे। काबर कि सेंसर बोर्ड यार 70 से 80 कट के साथ मोहित कुमार साहू ला रिलीज करे ला बोलत हे। बदलाव कर सकथे, लेकिन अगर नहीं करत हे तो कट करे ला पड़ही, जो कि यार मोहित कुमार साहू ला मंजूर नहीं है। जसन पिक्चर बनाए रहिस ओसने अगर रिलीज करे ला देवत हे तब ठीक हरे, ये मोहित कुमार साहू के कहना है, जो कि यार मोला भी ठीक लगथे। जसन अपन मर्जी से पिक्चर ला बनाए हन ओसने थिएटर घर में अगर लगे ला देवत हे तब ठीक है, अगर नहीं देवत हे तो पिक्चर घर, मतलब थिएटर घर में पिक्चर ह नहीं लगही। और ये पिक्चर ला आप सब जग मन देख सकथन यार, एन माही फिल्म प्रोडक्शन के एन माही फिल्म ओटीटी ऐप में, जो प्ले स्टोर में यार है। मैं ओकर प्रमोशन नहीं करत, मगर तुमला भाई अगर जानकी फिल्म के इंतजार रहिस तो तुमन एन माही फिल्म ओटीटी ऐप मन में तुमन देख सकथव जाए के। बाकी एकर जो हिंदी डब करे रहिस यार संकेत मात्रे, वो हर मोला बहुत अच्छा लगत रहिस यार, जो अपन संकेत मात्रे के आवाज़ में। तो मैं फिल्म ला देखथन, अगर सब्सक्रिप्शन रही तो तब जाके मैं पिक्चर ला देखूँ। अगर मोला तो लगथे यार, जानकी फिल्म ला मोर बर भाई वो हर कम से कम सब्सक्रिप्शन नहीं कर देतिस तो यार बढ़िया होतिस, जाके मैं भी पिक्चर ला देख सकते, रिव्यू कर लेते। हमर रिव्यू मन बर यार वो मोहित कुमार साहू से स्पेशल रिक्वेस्ट है भाई कि जानकी फिल्म ला तैं हर अनसब्सक्रिप्शन कर दे भाई, हमर मन बर बे। ओकर बाद भले दूसरा मन बर, अब जे जे करा पैसा है तो वो मन एन माही फिल्म ओटीटी ऐप में सब्सक्रिप्शन लेके पिक्चर ला देख सकता। मोला यार बहुत ज़्यादा मतलब ये रहिस कहना है, रिव्यू घलो करहूँ अगर मोहित कुमार साहू हर मोर बर अनसब्सक्रिप्शन करत हे तब जाके। बाकी यार इंतजार बहुत रहिस भाई अपन जानकी फिल्म के। ये हर यार मोर से भाई बहुत उम्मीद रहिस कि यार ये कुछ ना छत्तीसगढ़ी फिल्म ला, फिल्म इंडस्ट्री ला कुछ अलग लेवल में जाके एहर ले जाने वाला रहिस, लेकिन अब का बोल सकथन, अगर यार फिल्म में कुछ गलत है तो तेकरे कारण सेंसर बोर्ड हर यार ओला सेंसर नहीं देवत हे। लेकिन भाई एक जगह कर अपन देखन ना, तो हर यार आदि पुरुष फिल्म ला जो मानथन रामायण आदि पुरुष वही रहिस, रामायण पिक्चर रहिस, लेकिन ओकर अंदर भी डायलॉग के साथ छेड़छाड़ कर रहिस यार। वो पिक्चर ला यह थिएटर घर में लगे ला दे दिस सेंसर बोर्ड हर, मानथन वहाँ भी थोड़ा मोड़ा बदलाव करिन ओकर बाद जाए के, लेकिन और ये पिक्चर ला सेंसर नहीं देवत हे डायलॉग के ही कारण। तो ये थोड़ा मोड़ा अगर सेंसर बोर्ड गलत है भाई ये जगह, तो मैं भी ओकर विरोध करथम, लेकिन अगर सही है तो सेंसर बोर्ड के गलत सपोर्ट करथम। अगर एमे मोहित कुमार साहू सही है तो मैं मोहित कुमार साहू भैया के सपोर्ट करथम, लेकिन काबर कि वो हमारे छत्तीसगढ़ है तो यार डायरेक्टर हरे, तो ओसन के आदमी ला सपोर्ट करना चाहिए। तो आप सब जग मन से रिक्वेस्ट है यार कि मोहित कुमार साहू भाई ला सपोर्ट करना है, लेकिन अगर वो जे जगह गलत है तो ओकर विरोध भी हमला करना है भाई। तो मोहित कुमार साहू भैया से यही है यार कि पहले अगर वो पिक्चर बनाथे तो आगे जितना भी ओकर डायलॉग वायलॉग सबसे सोच साँच के मतलब बनाए भी कि सच से सेंसर बोर्ड ला एकर से कुछ दिक्कत नहीं होना चाहिए, ऐसा बोल के। मतलब अगर रामायण में डायलॉग ला जोड़ के अपन रहा लेता है फिर से ओला ए करके बनात हस तब तो वो गलत हरे। तो जसन रामायण के डायलॉग ला अगर लेवत हस सब प्योर रामायण के डायलॉग ला ही ले, ओकर साथ छेड़छाड़ मत करबे मोहित कुमार साहू भैया। तो फिर भी तोला सपोर्ट यार मोहित भैया, काबर कि ते कुछ अलग यूनिकनेस छत्तीसगढ़ी फिल्म मन में लाथस भाई। तो चला संगवारी, आप मन से हो गया यार भाई, इतना ही रहिस मोर रिव्यू वीडियो। अगर बने मन लगिस यार, लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसर वीडियो मिलबो, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।